का किचन में सांप निकल गइल बा। तो देरात के भागत काहे बरू? जा खियावो पियावो नाश्ता पानी करावो, तहार भाई आइल बा। अरे दादा मेरा साला घर आया हो राम जी, तो नाचे के बजावे के पड़ी जा। का हमर भाई सांप ह? ये तो नागिन के भाई नागिन होई जी, आज जेकर तारा खानदान में भी आई ओकर दुर्भाग्य न होई। ये जो उहे हाल बा। ए भैया शादी के बाद सबकर उहे हाल बा। शादी के बाद का होई बताएं? शादी के बाद का होई? पहले तो कुछ दिन बाह बाह होई, ओकरा बाद नु जिंदगी तबाह होई। बताएं हैं? शादी के दिने तो सब कोई खा के चल जी पूरी तरकारी बुनिया, ओकरा बाद आदमी देखेला असली दुनिया। आ पूरा जीवन बजावे के पड़ेला बिना सुर ताल के हारमोनियम। अरे जेपी जी बहुत रिसर्च कैले बाड़ा तू। बहुत रिसर्च कैले बनी, एकरा पीछे अपन माथा खर्च कैले बनी। जानतानी पाखी जी भैया बुझ जाई कि बियाह के बाद मारो के बांस तो उखड़ जाला, लेकिन बियाह के बाद जो आदमी के जीवन में बांस होला वो 12 मास खातिर डाउनलोड हो जाला। आदमी के जीवन बुझ जाई कि लेटरिन के कम्बोर्ड हो जाला। यही से हम का कैले बनी भैया, नासा में जाके शादीशुदा आदमी के चिन्हे के परिभाषा खोज के लिए। नासा उ अमेरिका वाला नासा। का भैया अब नासा में जाए खातिर अमेरिका जाए के पड़ी। बरहम बाबा का लेके जाई आ टाटी में से चिलम निकाल के 2 फूक मारी, एकदम नासा में प्रवेश कर जाए। ए भाई हमरो शादी ब्याह हो गइल बा, तनी नासा में जाके कौन परिभाषा बताओ ना। अभी रुका के बताओ तनी भैया सुनी। जिंदगी से नींद चैन खुशी मुस्कुराहट खो गइल बा। अगर जिंदगी से नींद चैन खुशी मुस्कुराहट खो गइल बा तब बुझ जाए कि वो आदमी के शादी हो गई। बुझ गइल? सही बात है। एक नंबर। दुख दर्द के संग बा, दुख दर्द के संग बा अपने लोग से तंग बा। दुख दर्द के संग बा अपने लोग से तंग बा, बेबस और लाचार बा पत्नी के शिकार बा। रोटी के जगह पर बेलना खैले बा, रोटी के जगह पर बेलना खैले बा, भोरे भोरे मुंह पर बारे बजैले बा। तब बुझ जा कि वो इंसान टटके बियाह कैले। वाह का बात बजे। चेहरा पर हंसी नहीं खे बात में लसी नहीं खे, चेहरा पर हंसी नहीं खे बात में लसी नहीं खे। मुरझाइल मन मायूस रहता, पटीदार देख के खुश रहता। जेकर मुरझाइल मन मायूस रहता, पटीदार देख के खुश रहता। कपार पर हाथ धैले बा, कपार पर हाथ धैले बा, हमेशा खुद खुशी के मूड बनैले बा। तो बुझ जा कि वो इंसान टटके बियाह कैले। रिसर्च तो कहले बड़े भाई। सही कैले बनी नु। एक नंबर। अरे बाप रे बाप, तनी देखो तो इनकर कहल आ ई तो खड़ा कर देलन अपना दुख के ताजमहल। पहले बारू तो ना कही। ए दिन रात के तनो काम करी तबो ना नाम होला, दिन रात के तनो काम करी तबो ना नाम होला। आ केहू के घर के पतोह बनल इतना आसान ना होला। एकदम सही सही कहती है। एकदम सही प्रीति। अपना सपना के मार देवे के पड़ेला, अपना सपना के मार देवे के पड़ेला। आ सबकर नफरत झेल के भी सबका से प्यार करे के पड़ेला। सास के सामने उदास रह, देवर के सामने नेवर रह, भसुर से लजाए के बा, आ सबके खाना खैला के बाद खाना खाए के बा। एकदम सही। दिने पर दिन दुख नया होला, कबो पुरान ना होला। दिने पे दिन दुख नया होला, कबो पुरान ना होला। आ केहू के घर के पतोह बनल इतना आसान ना होला। अरे बाप रे तू तो एकदम ललकार देले बाड़ू। हाँ लेकिन देखा था हम मामला तनी गंभीर हो गए बाटे। अभी पीटे घरवा में ले जाके। ए कल्लू जी तनी गरमाइल माहौल के ठंडा करी महाराज। अपन उ मलकिनिया वाला गाना सुनाई ना। जी जरूर। हाँ तनी माहौल रोमांटिक हो जाई। ये लोग के झगड़ा देख के तो हमारा वाला। कहीं लाइन आवता है कि भाई ज्यादा बक बक बोलब तो शो के बाद तारा कलछू से पिटाए के। रउआ मलकिनी जी ऐसे खिसियाई तो ठीक लागी। हाँ? ना खिसियाइल बन तनी मनाई रवा गीत गा के। हम चाहत नहीं एकदम सही। हाँ तो ना माया डिमांड
भाई हाथ ना मांगे डिमांड तो हम हम चाहत नहीं कि रउआ आई तनी भाई रउआ हेजा आई हम गावत तनी रउआ तनी मने अपना मेहरारू के साथ सुनर लागेलू वाह ए धनिया सुनर लागेलू सुनर लागेलू ए धनिया सुनर लागेलू माथ पर फिल्मिया तनी एक्शन करी चुनर हटाई हाँ दीजिए चुनर। माथ पर धरेलू जब चुनर ए धनिया सुनर लागेलू। और सुना भाई बड़की कल छुल लेके भाज तो करिया फरा चुनर लागेलू। हमारा दिल से भैया एक आवाज आवता हाँ कितनो कुछ कहे हाँ हमारा दिल से हम देखे नहीं तो तू छू छू नर लगा ए जेपी बदमाश। क्या करे यादत बा जड़ी के छुदरी अब का सुधरी देखली नो यही से अंकल लेकिन- पूछे के मन करेला ए, बोल दो मलकिनी जी, दे ना उड़ा दे। एगो बात कही जी भैया जहाँ ज्यादा झगड़ा होला मुझे सबसे ज्यादा प्रेम होला तब ई बात के बुझाई सही। अरे वालों में प्रेम बा बहुत ज्यादा आ जहाँ ज्यादा प्रेम होला समझो जा खाली दिखावा के प्रेम बा हाँ। तो रुआ दोनों लोग में बहुत प्रेम बा और वो तनी कम किससे आई हमारा प्रेम हां चली रउआ कहनी तो आज के बाद से हम इनके से झगड़ा ना करे लेकिन एगो रउआ से डिमांड बा बोले बोले तो कहे एगो काम करी ना हमरा बड़ा हीरोइन बने के मन करता रउआ अपना गाना में एगो काम करा ली ना हमरा से ए तनी दूरे रह ना। यहाँ कले कोनो ऐसा मशीन बा के हेने से चुरैल डाला हेने से हीरोइन निकली हां देखो तनी कलू जी ई आदमी आज तक ले अपना जीवन में ना कुछ कैले बारे और ना ही हमरे के कुछ करे दी है अरे देखा पहले जौन करत लू जाके देखो किचन में सब्जी जर गए करे तारी जौन करिए बड़ू तो देखो कर हीरोइन बनी है ठीक है कहत सारा घर में हम ये करे आइले बा जान तनी कलू जी हमरा ये जीवन में कहियो हीरोइन बने के लिखले नहीं थे हमार सपना तो सपने रह जाई सब्जी चला चला ना तो ये जीवन में नहीं निकल तो अगला जन्म में आदमी तो भोग तब नहीं अगले जन्म तो हाथ चार गोड़ी जड़ बा कौन अगुआ तार बियाह करेले रहे हैं? इनकरे मौसा रहस पहले अगुआ के धर धरी आए हैसे आवत या बुझावा एगो हम गाना गोले रही ऐसे खिसिया मेरा रूप हाँ कि गजबे डरामा कोइले आ गजबे डरामा कोइले बारू मलकिनी हो अरे की दाली में नीमक डललू दाली में नीमक डललू आ सब्जी में चीनी हो दाली में तो ऐसन को मेहरा के जाए दो बियाह हो गइल बा अब जीवन निभावे के बा इनका साथ निभा लो। अरे वाह कल्लू जी